अरे दसड़ा रे, एक झन टूरी पटिस हे बइहा, कहाँ के बताओं? रायपुर के। अरे इतना सुंदर, जतका तारीफ करहूँ ना, सब ह कम हे। ले ना नंबर दे, वही फोन लगा ना, हमू मन सुन के तर जाथे। घंटी जाथे, घंटी। हाँ, हाँ, उठा लीजिए। हेलो। हेलो। हाँ, बता ना। तोर आवाज भारी मीठ हे सही में। रात बिकट होगे मोर जान, ले अब अतके गोठियाबो। कल तो मिलनेच हे का ना? I love you. I love you. सबले महंगा वाले चॉकलेट दे भैया। अरे पैसा तो दे। ले खाता में लिख लेबे। एके पीस बाँचे हे, ते 50 के था, मैं तो 70 रुपया दूँ भैया, दे दे भैया। ए, ए भैया, ए। ए, कति बर हस, दिखबे नहीं करत हस। अउ कोन कलर के कपड़ा पहिने हस? ए दे लाल के पहिने, हाथ उठाए हो देख। हाँ, दिख गे, दिख गे। आत हूँ, आत हूँ। पीछू में देख, पीछू में तो राजा खड़े हे। तहीं मोबाइल वाले प्रिया हस? हाँ, तैं मोर से फोन में मीठ मीठ गोठियात रहे मोर राजा, अब आ ना तीर में बैठ के गोठिया। मोर निपोर नी गोठिया, मोबाइल में कतका चुक चुक ले गोरी रहिस हे, अउ आगू में बिरबिट करिया हे। भाग रे दादा, नहीं चक्र तक मड़वा कर जाए। कैसा लगा मेरा मजाक?